राम राम सा, आज मैं थाने हावण रा होमवार री कहाणी हुणाऊं, बड़ा प्रेम थी हुणजो। अबे सावण रो महीनो हाले रियो है, महादेव जी रा दिन है। मारी अण कहाणी ने आप पूरी हुणोला तो आपने जरूर सारांश मिलेला। लो सा, मैं कहाणी स्टार्ट करूं हूं। एक गांव में एक धनवान सेठ हता। सेठों रे धन माल री कोई कमी कोनी हती ने गांव में अतरी इज्जत हती हेठों री, अतरा सरल स्वभाव रा, भाव प्रेम रे हाथे रेवता हेठ जी। अरे थे केवो बाकी हेठ जी रे घर में भाई आगो दीदो फांसो पड़े पयो रो टको, कोई कमी कोनी। पया तो यूं चोकनियों बोले बोरियो भरो, अतरो हेठों कने रुपया। के महादेव जी जने मेहर करे नी, महादेव जी री मेहर वे जणा तो यूं लीला लेरी वे पछे। सेठ जी तो गांव में जाओ के बोले मेहमानों में जाओ, कठी जाओ, सेठ जी रे अतरी आव आदर है। लोग सेठ जी ने तो केवे के अरे सेठो आवो, अरे थे अठे बैठो, अठे उठो, अरे सेठ जी, यूं हाथों रा बिसोणा कर करने सेठ जी ने यूं फूलों रे ज्यूं राखे। अरे सेठ जी रे हेंग वात बढ़िया हेती, बाकी सेठों रे घर में एक वात री कमी रेगी के सेठों रे संतान कोनी ती। देखो सा के माया महादेव जी री है, देवों रा देव। देखो सा केवे काया वगर माया अलूणी है। अरे घणो हारो धन मोल वे, घर में औलाद नी वे, पुत्र नी वे, तो घणी हारी माया कोई कोम री वा। के भगवान उन्होंने माया तो घणी दीदी, बाकी वणोने काया पुत्र नी दीदो एकादो, तो माया उन्होंने कोई कोम री। यूं करतो करतो हेठ जी भगवान री महादेव जी री पूजा करे ने दन काढ़े, यूं काढ़तो काढ़तो हेठों रे थोड़ा पड़ता दन आवा ढूका के हेठों रे मुंडा माथे उदासी आवा ढूकी। सेठ जी रे मुंडा माथे चमक कोनी, क्यों के सेठों ने विचार आवा ढूको हेठ जी ने के अपोरे औलाद कोनी। यूं करतो करतो हेठ जी एक दिन विचार कीधो के मैं महादेव जी री सेवा पूजा में कोई कमी राखी है? अतरी महादेव जी री सेवा करूं, पूजा करूं, फूल चढ़ाऊं, दूध चढ़ाऊं, दही चढ़ाऊं, हैं, हार पहराऊं, रोज अतरा करूं, बाकी महादेव जी मारे एक कमी राख दी, मने संतान नी दीदी। हेठ जी ने एक दिन गांव रा मनक पूछे के अरे हेठ जी, थोरे कोई वात री कमी है? थोरे धन, माल, भाव, प्रेम, लोग जावे जठे थोरा हाथों रा विसावणा करे, बाकी थोरे मुंडा माथे उदासी क्यों है? है कोई मने बताओ वात। के हेठ जी बोलिया, कोई कोनी, यूं ही है। तो ही पूछे गांव रा के अरे हेठ जी, वे जो कोई वात बताओ, बाकी थोरे मुंडा माथे चमक कोनी अतरी, हैं? थोरे कमी कानी, सब थोरे राम जी राजी है। हेठ जी बोलिया, कोई कोनी, अरे थोने लागे यूं ही, मारे कोई नी वियो, मैं तो सही हूँ। गांव रा बोलिया, हेठ जी, कोई तो वात है, बोले थे को के मती को। थोरे मुंडा माथे टेंशन वे नी तो अपना आप हमें दिखे। यूं करतो करतो सेठ जी विचार कीधो के हावण रो महीनो हाले। सेठ जी रे मन में आयो के आपे महादेव जी रे अभिषेक करावो ने होम राखो मोटो। हेठ जी अभिषेक राख्यो है ने मेहमानों ने बुलाया है ने मोटा मोटा संतों ने बुलाया। सेठ जी विचार कीधो, माया सब महादेव री है, भगवान करेला ज्यूं वेला, अपोरे हाथ में कोई कोनी। अटने महादेव जी सावण रा महीना में मरतु लोक में आया भ्रमण कराने। शंकर भगवान वीर विया ने पार्वती बोलिया, अरे शंकर भगवान, थे कठे जाओ रिया हो? मैं आलो थोरा हाथे। अरे पार्वती, थोरे लुगाई रो जीव है, थोऊं दुख देख्यो नी जाए। अरे मरतु लोक में केई तो दुखिया है ने केई सुखिया है। अरे सुखिया तो कम है, दुखिया घणा है। ओ दुख थोऊं नी देखीजे। थे रेवा दो, थे अठीस रो। जरे पार्वती हठ झेलियो के नी महादेव जी, सावण रो महीनो है, थोने लोग कतराक धावे, कतराक थोरी पूजा करे, जको मैं देखूं, मैं तो हालूं थोरे हाथे। जण केवे बाल हठ, तिरिया हठ, जोग हठ, ए हठ कर दियो वे, तो केणो कनो नी मोने। महादेव जी कियो, अबे तो पार्वती ने ले जावणी पड़ी, वा हालो। जीव महादेव जी फरकतो नगर रे माय आया ने वणे हेठो रे घरे सावण रा सोमवार हेतो ने मेळो लागोड़ो, नरा मोटा मोटा संत ने कई मेहमान ने जोणे घर में तो यूं मेळो लागो मेळो। फरकतो पूछियो के महादेव जी ओ कोई है? कई महादेव जी जल चढ़ावे ने, कई फूल चढ़ावे ने, कई मस्त मस्त खाणा वणिया है ने। महादेव जी ने फरकतो हादा कपड़ा में आया, जेको फरकतो लोगों ने पूछे के भाई अटे कोई ओ मेळो कीकर लागो है? तो औरा बूझ्यो, भाई जी थने कोई बतावो? अरे मारा गाँव रा मोटा सेठ जी है, धनवान सेठ जी है। बढ़िया निर्मल स्वभाव रा, प्रेम भाव रे हाथे रेवे। बाकी एक भगवान कमी राख दी के हेठ जी ने एक कोई संतान नी दीदी। अण वास्ते हेठ जी हेंग शंकर भगवान रो अभिषेक राख्यो, हवन, अण वास्ते हेंग मेळो लागोड़ो है। फरकतो बोले, अण वास्ते हेंग मेळो लागोड़ो है कोई? शंकर भगवान कियो के फरकतो, मैं थाने कियो नी पहले ही। केवे एक लुगाई थोड़ो ओळमो कम सहन वे, मनक तो वरी कर दे। अरे शंकर भगवान, थोरे वास्ते अतरा हवन अभिषेक बीजा करे, अतरो मेळो लागो है, हैं? ने वरे ऊपरू कोई केवे के अणने हेठ जी ने भगवान एक पुत्र नी दीदो। फरकतो बोलिया के अरे शंकर भगवान, आप करण वाला हो, बाकी अण हेठ जी ने थोने पुत्र देणो ज पड़ी। शंकर भगवान बोलिया, अरे फरकतो, मैं थोने कोई कियो के अण मरतू लोक में दुखिया है घणा न सुखिया तो है कम, जको थे मारा हाथे मती हालो। शंकर भगवान बोलिया के अरे थू तो अटे आवते ही कह दियो के अने पुत्र दो, अने पुत्र दो, अरे कने कने पुत्र दो? फरकतो बोलिया के महादेव जी, 100 बात री एक बात है, अण सेठ ने थोने पुत्र देणो पड़ी, नी जण मैं तो थोरे धकी नी हालूं, अटी ज रहूं। फरकतो जी बोलिया, अरे भगवान, थे अने पुत्र दो रिया हो, नी जण मैं रूठ जाऊला। शंकर भगवान देखियो, आ फरकतो जी रूठ गया है, तो होन रा रूठ रा फोड़ा पड़ जाई। शंकर भगवान बोलिया के मैं पुत्र तो अने मैं दे दूं, बाकी अने लिख्योड़ो ही कोनी। फरकतो जी कियो के अरे शंकर भगवान, लिखण वाला ही थे ने मेटण वाला ही थे, थे महादेव देवो रा देव। शंकर भगवान बोलिया के पुत्र तो दे दूं, बाकी पुत्र री उम्र कम है। फरकतो जी बोलिया, अरे उम्र कम है तो कोई कोनी, दो तो खरी, एक बार राजी तो वई, वांझ री वांझ तो भागी। महादेव जी उपदेश दे दिया ने कह दियो के जाओ हेठो, थोरे नमे महीने बेटो वेला। बाकी हेठो ने होळे कोन माय कियो के थोरे बेटा री उम्र तो ओसी वेला। हेठ बोलिया, कोई कोनी, भगवान करी ज्यूं के हरी करी ज्यूं खरी वई। हेठ जी रे तो नमे महीना वियो ने बेटो जलमियो ने थाली वाजगी। तो पसे हेंग गो पुटो नाचे ने गावे ने हेठो रे कई मिठाई वटीजे ने, क्योंकि हेठ जी रे बेटो जलमियो। कनी नॉर्मल कनी घरे वियो वे नी तो ही खुशी वे जाए, घणा वरों वियो वे तो राजी सो के हाँ भाई देखो सा घणा सालों वणो रे बेटो वियो। अरे वो तो गों रा हेठ जी रे, मोटा धनवान हेठ जी रे बेटो वियो तो पूरा गों नाचे ने गावे ने सबो ने अतरी खुशी वी है कि हेठ जी रे बेटो वी गो। अरे हेंग गों अतरा खुश, बाकी हेठ जी रे मुंडा माथे पहला वाली उदासी। क्यों के हेठ जी ने भगवान कह दियो तो के थोरे बेटा री उम्र ओसी है। हमें सेठ जी ने तो वणवसी वत्ती चिंता वेगी के पहला तो ओंक्यों रे धके हेतो कोनी, अबे ओंक्यों रे धके है। ओ देखियो वो तो हीरा पळके ज्यूं वनो चेहरो पळके, ओ मुंडा माथे चंद्रमा जाके ने एड़ो बढ़िया पुत्र। हेठ जी विचार करे, हे भगवान, के पुत्र एड़ो बढ़िया दीदो, बाकी उम्र ओसी दे दी। हेठ जी हेठोणी ने तो कोई बात कीधी थी कोनी। यूं करतो करतो हेठ जी रे पुत्र तो कोई तल वदे ज वदे, तल वदे ज वदे, ज्यूं वो तो हड़ाहड़ मोटो वेगो, 10-12 वर तो यूं निकल गया, यूं करतो करतो 11 साल रो वेगो पुत्र। हेठ जी विचार कीधो के पुत्र रे तो उम्र आईगी वळा के, अबे तो 12 साल रो वियो नी, तो भगवान पुत्र फासो ले लई, फांसो लई, जणे हेठोणी हूँ झले कोनी ने माऊ झले कोनी। अबे कीकर वई? हेठ जी कियो के अबे करो तो करो कोई। हेठोणी ने बुलाया के हुणे के हेठोणी ने केवे के आपोरो पुत्र मोटो वेग्यो अबे। अबे यूं करो के थारा भाई ने बुलाओ। ने आपोरे कोई धन माल री तो कोई कमी है कोनी, आपोरे एका एक पुत्र है। जो यूं करो ने बारे भेज दो कोकला पढ़ाई करा वास्ते। जको पढ़ाई कीधोड़ो वई नी तो आपोरो कारोबार बढ़िया झट संभाल दे। हेठोणी रे मन में तो कोई पाप है तो कोनी, हेठोणी ने एड़ो कोई ठा ई है तो कोनी। जे हेठोणी कियो के वा ठीक है, हेठ जी थे को ज्यूं बढ़िया है, वा बुलाई दो मारा भाई ने, ने भेज दो ने पढ़ाई करा वास्ते। हेठ जी बुलाया उणारा हाड़ा जी ने, ने रुपया टको री तो उणारा हेठ जी रे कोई कमी हती कोनी, रुपया टका दे दिया, दोई मामा भाणेजा ने वीर कराई दिया कोकला पढ़ाई करा वास्ते, देसावर भेज दिया। कोकला पढ़ाई कोई वे, वा हेठो री गणित वे जको, उण वास्ते भेजिया। अरे आजकल तो गाड़ियों, मोटरो, एरोप्लेन घणी है। पहला री टेम में गाड़ियों मोटरो तो हती कोनी, पाळा पाळा जाणो पड़तो। दोई मामा भाणेजा वीर विया पसे। वीर विया है, यूं करतो करतो कटी रात रेवता अंधारो पड़तो जटे, ने सुबह उठ ने पासा वीर वेता, यूं करतो करतो घणा दनों पहुंचता। हाँ, हालतो हालतो मामा भाणेजो रात पड़ी है, वटे एक नगरी माय रात रिया है। वणीस गांव में एक राजा री कंवरी ने एक राजा रो कंवर है तो वणो रो ब्याह मंडियोड़ो है। जको वो राजा री कंवरी ने वो परणीजण आवे के जको वो राजा रो कंवर जको एक आंखूं है तो कोणो। वो राजो होसियो के अण कोणिया लड़का ने वो राजो वणी बेटी राजा री कंवरी नी परणाई तो जोन फांसी जाई तो भूंडो लागी, बेइज्जती वई अपोरी। राजा होसियो के गोंव रा कनी लड़का ने ले जावो अन परणाई ने पो लावो तो गोंव रा ने ठा पड़ जाई। यूं करतो करतो राजा साहब ने चिंता लागी घणी। राजा केवे करो तो करो कोई, उण कोणिया ने राजा रा कंवर ने वींद वणाई ने लायो तो है। जतरे अण मोमो ने भणीजो वटे पहुंचिया। वटीस वणा जोन रो डेरो है तो जटीस दोई मोमो भणीजी जाई ने पहुंचिया। क्योंकि धके राजा साहब रे खळबळी लागोड़ी हती। जेरे होळे एक राजा वणा ने पूछ्यो के भाई थे कटू आया? राजा वण हेठो रा लड़का ने देखियो के देखता ही रेगा, एड़ो फूटरो। ने ओ ललार माथे चंद्रमा भळके ने ये देखी वो मोटी मोटी आंखियों ने ओ लड़को एड़ो सुंदर। राजो धीरे धीरे जाई ने होळे होळे उण हेंग नोम पतो काढ़ियो के भाई कटू आया, कुण हो? के वो मोमो बोलियो के मैं तो मारा भणीजा ने पढ़ावा ले जाऊं, कोकला पढ़ाई कराने। अरे मारा बहनोई रे घर में कोई धन माल री बीजी कोई कमी कोनी, एका एक वो बेटो है ने मैं अने पढ़ाने लेने जाओ दोई मोमो भणीजो। एक साल वास्ते जाओ रिया मैं बारे वटे। राजा बोलिया के रुपया टका री तो कोई मारे कनी कोई कमी है कोनी, ने थे यूं करो के रात की राख ओ भोणियो मने दे दो, तो मैं थोने रुपया टका सीजे जतरा ही दे दूं, क्योंकि मारो बेटो है एक आंखूं कोणो, जको कोणा ने कोई ठा वे पनाई के नी पनाई। जको मोमा ने थोड़ो लालच दीदो, मोमो हुकारो भर दियो के कोई कोनी, रात रात भोणिया ने पनाई दो, ने हवेर ती पा निकलो। के वण कोणिया लड़का रा कपड़ा बीजा हेता जको हेठो रा बेटा ने पेराई दिया ने वींद वणाई दियो। ने पनीजा ने लेने गया पा। पनीजा ने गया है, हथवेड़ो बीजो जोड़ियो है तो वो हेठो रो लड़को अतरो होशियार के हथवेड़ो जोड़ाए गठबंधन कीधो के वो हेठो रो बेटो बैठो बैठो वण पल्ला माथे वो हेंग एड्रेस लिख दियो। वो लिखियो के मैं खुद एक हेठ रो बेटो हूँ, ने थे राजा री लड़की हो, थोने पनीजा ने आयो है, जको वो है एक आंखूं कोणो। कियो के सुबह थोने वण कोणे लारे वीर करी, ने मैं तो मारे जाऊं पढ़ाने, जो मैं तो 21 साल रो हूँ, जणे पासो आऊं। मैं तो जाऊ री हूँ पढ़ाई कराने, कोकला पढ़ाई करने आऊंला। एड़ो एड्रेस लिख माथे ने पल्लो फ्री कर दियो। पनीजे ने नीसा उतरिया सवरियो के बाई जी वण पल्ला माथे देखियो के पल्ला माथे तो बढ़िया एड़ा गोट ने हेंग लिखिया है जको। परणीजण डेरे गया के वे हेठ जी रे बेटा वाला कपड़ा पाछा खोलिया ने वणे कोणिया वींद ने हेंग कपड़ा वींद वागो वणे पाछा पहराई दियो। ने वणे मामा ने ने भणीजा ने फ्री कीधो के अबे थे अंधारे अंधारे अठूं निकल जाइयो, कोई देखे नी। हवेर थी वियो है ने पाछा वण कोणिया वींद ने तैयार कर ने लेने गया राजा साहब। राजा साहब कियो के अबे थारी कंवरी ने वीर करो ने मोने वदे करो। के वो राजा रे कंवरी रो बाप बोलियो के अरे राजा साहब, थारा बेटा ने तो पणायो कोनी ने वीर कणे हाथे करो? के वे राजा साहब बोलिया, क्यों पणायो कीकर कोनी, पणायो नी रात रा? वे राजा बोलिया कंवरी रा बाप के अरे राते पणाया जको एक हेठो रो बेटो है तो न थारो बेटो एक ओंकू कोणो है। के वे राजा साहब मोने कोनी, यूं वे ही नी सके। जणे वे कंवरी लाइन चुंदरी वताई। चुंदरी देखियो, चुंदरी माथे हेंग एड्रेस लिखियोड़ो। जणे राजा साहब मोळा पड़िया ने आपरी कंवरी जोन पासी लेने गया ने वे अठीने हेठो रो बेटो है जको वो गया पर पढ़ाई करान देसावर। अबे हेठो रो बेटा वठे गया है, पढ़ाई करतो करतो वणन तो 12 साल पूरा विया। ने हेठो रो बेटा री तबीयत गड़बड़ वी, तबीयत गड़बड़ वेन वठे हासा छोड़ दी। हमें वो मोमो पग पटके ने माथा फोड़े ने मारो बोणियो, मारो बोणियो। हमें केवे करो तो करो कोई, हरी करे जको खरी वेवे। भगवान कोई कीधो एड़ो। अठीने तो मामा रो वो भोणियो खत्म वियो। अठीने शंकर भगवान ने पार्वतो जी भ्रमण कराने आया। अठीने धके वा राजा री कंवरी, वा बाई जको वण हेठो रा बेटा ने पणाई जको बगीचा में ऊभी फूल सूटे री है। बाई सा हेता महादेव जी रा सच्ची भगत हेती। जको वे सावण रा महीना में होमवार एकास ने कीधो फूल तोड़े रिया है। अठनू महादेव जी ने पार्वतो जी निकले रिया वठने। अठनू वा राजा री कंवरी वणा ने देखिया महादेव जी ने पार्वतो ने, आई ने वणा रा पगे लागी, पग पकड़िया। शंकर भगवान वणे आशीर्वाद दीधो के भाई थारा सूड़ा सुंदरी अमर रो। के अमर हमें कोई रेवे हैं, पति देव तो वठे खत्म वे गया के थे ही देवण वाला ने थे ही लेवण वाला। भगवान उम्र अतरीस दीधी, वे तो आशीष दे ने धके निकल गया। वे बाई जी तो फूल सूटबो कीधा, ने वे धके निकलिया के धके जावे के वो मोमो जको वण भोणिया ने लियो कड़जड़ करतो आवे। जरे पार्वतो जी बोलिया, अरे शंकर भगवान रुको रुको। के शंकर भगवान बोलिया, कोई वियो पार्वतो? के अरे वो आदमी क्यों रोवे, क्यों कूके वो? अरे रुको रुको, अने हुक दुख तो पूछो, अने वियो कोई? महादेव जी बोलिया, अरे पार्वतो, मैं थने कोई कियो, मरतू लोक में सुखिया कम है ने दुखिया घणा है, कई कूके ने कई हंसे अठे तो। हाल थू। पार्वतो बोलिया, नी हालूं, मैं रुकूं अठे। जरे पार्वतो जी जाई ने वणे पूछ्यो मामा ने, के अरे भाई थारे वियो कोई, थू क्यों रोवे, क्यों कूके? वो मामो बोलियो के कोई केवूं थोने, मारा भोणिया ने मैं पढ़ावा ने लायो ने आज मारो भोणियो खत्म वी गयो। पार्वतो जी वणे हेठ रा बेटा होम भाळ्यो के ए लीलार माथे चंद्रमा पळके ने ओए हेठो रो बेटो तो फूल वेजाड़ो। पार्वतो जी बोलिया, महादेव जी, थोरी बेइज्जती वेई। के महादेव जी बोलिया, क्यों? के अरे वण हेठ रो बेटो है, थे विण दन वने वरदान दियो तो जको ही सेव। के वा लारे हेती बगीचा में फूल तोड़ती, जको पनीजी जको अनी लुगाई है, ने वने थे आशीर्वाद देन आया, थारा सूड़ा सुंदरी अमर रो। पार्वतो जी बोलिया, अबे थोरे वसन रो कोई वी? के महादेव जी, अने थे फांसो बेटो नी कीधो, तो थोने दुनिया धावेला कोनी कि महादेव जी तो यूं पगड़ा करे। शंकर भगवान ही होसियो, बात तो हासी है, अबे करो कोई। पार्वतो जी हठ झेलियो तो एड़ो झेलियो कि अण हेठ रा बेटा ने थोने जिंदो करनो ही पड़ेला। शंकर भगवान कियो यूं के अरे हाँ महादेव जी, पार्वतो कियो के यूं बेटो तो करनो ही पड़ी है। अरे कतरा जणों री हाय लागी री है, वठे वां माँ कड़जड़ करी, अठे अनी लुगाई करी। शंकर भगवान चिटोड़ी आंगली रे चीरो दे ने खून रो एक छींटो नोकियो के वो हेठो रो लड़को आलस मरोड़ ने बैठो वियो। बैठो वियो ने वो मामो राजी वियो के वो बैठो वे ने आला मरोड़े ने के अरे नींद घणी आई आज तो मने। शंकर भगवान के नींद तो आई भाई। शंकर भगवान महादेव जी वणे हेठ रे बेटा रे मुंडा माथे हाथ फेरियो, उठने बैठा विया ने मामा भणीजो वीर वे ने जावे धके। ये दोई मामा भणीजो जाए, जावतो जावतो वे धके वे हागीस राजा री कंवरी वण बाग माय चमेली रा फूल तोड़े। फूल तोड़ तोड़ तो राजा री कंवरी वा हेठो रा बेटा ने ओळख दियो। हेठो रा बेटा तो वणा ने कोई ओळखिया कोनी। के वे बाई सा बोलिया, अरे भाई मारगु मानवी, थे हो कुण? के वे हेठो रा बेटा बोलिया कि मैं तो वण हेठ जी रो बेटो हूँ ने मैं तो कोकली पढ़ाई करने गयो तो ने मैं अबे घरे जाव री। वा राजा री कंवरी बोली, अरे रुको, के आपो फेरा खादा हो, थे मारा पति देव हो। तो हेठ जी रे बेटा ने बात याद आई कि हाँ, फेरो तो खादो। राजा री कंवरी बोली कि मारा पिताजी थोने ढूंढे है, थे हालो अबे घरे, जको मारा पिताजी थोरे हाथे वीर करी, मने हावरे मेली। पसे वे मामो ने भणीजो गया राजा रे घरे, राजा रे घरे जाई ने राजा री कंवरी ने वटु वीर कीधा है। पसे वटे क्यों पूछो, राजा रे घर में कोई कमी, राजा रे एकाएक कंवरी हती। कोई दोन 250 हाथी घोड़ा कई 250 सब दीधा है। ने राजा री कंवरी ने अने राजा रा हेठ रे बेटा ने मामा ने हेंगो नी वीर कीधा है। में मामो खुश वियो है कि आ देखो बढ़िया रमझम करती रोणी राजा री कंवरी ने कोई दोन 250 दीधो है ने लेने वीर विया है ने गो माय पहुंचिया है अबे। हमें अटने कने गोवरो ने ठा पड़ियो है ने गोवरा दौड़िया है ने सीधा हेठ जी रे कने गया है। अरे हेठ जी, वधाई दो, वधाई दो, थारो बेटो कोकलो पढ़ाई कराने गयो जको पढ़ाई करने आई गयो ने अरे पढ़ाई करने कोई आयो, वींदणी लेने आयो, बढ़िया झमकावे जाड़ी। हमें हेठ जी मन में विचार करे कि हे भगवान, मारा बेटा री उम्र तो 12 साल ही हेती ने अबे कोटा केड़ी वधाई देवे रिया है मने। हमें हेठोणी ने तो कोई अतरी बात रो कोई ठा है तो कोनी। ने हेठ रे मन में एवा चिंता के हमें देखूं नजरो हूं जणीस मने ठा पड़ी। यूं करतो करतो रथ तो आयो सीधो ठेठ गो माय, जिते ने वो मामा ने भणीजो ने वा राजा री कंवरी ने आया है। हेठ जी ने कियो है वो हालो जी के लो सा बेनोई सा, ओ थोरा बेटा ने परणाई लाई दियो ने ये थोरी वींदणी। हमें थे को बाकी सेठ जी कोई राजी विया ने कोई खुश विया है कि हमें भगवान अने 12वीं वर तो निकल गयो है ने अबे आगे भगवान करी गयो वई। हमें हेंग गो भेळो वियो है ने कोई ढोल नगाड़ा वजावे ने गाजा वाजा हूँ हेठोणी मोतियों रो थाल लेने आई है ने बेटा बू ने वधाया है। वधाई ने घर में लीधा है ने महादेव जी ने होम करायो है ने यज्ञ करायो है ने जतरा होवण रा होम मार आवे जको हेंग करे है ने। तेरे हेठ जी कियो के अबे होवण रो मीनो हाले जरे महादेव जी रे अणी टेम हवन हालतो रे, सो हालतो रे, वो हेठ जी ने हेठोणी ने राजा री कंवरी हवन रा मीना में अणी टेम महादेव जी ने धावता, महादेव जी री पूजा करता। वे तीन ही अतरी महादेव जी री पूजा करता, तो वण तीनों रे वजह हूँ हेठो रे बेटो री उम्र लंबी वेगी। लो सा, हमारी कहानी पूरी हुई है। सावन रा महीना में शंकर भगवान, हे भोलेनाथ, मैं तो केवूं, वण हेठ जी ने, ने हेठ रा बेटा ने टूटा जड़ा सबो ने टूटजो। राम राम सा सब जणा ने, हर हर महादेव, बम भोलेनाथ।